जय जोहार संगवारी हो, कैसे हा आप मन? बने बने हवा ना? आशा करत हव कि आप मन बहुत बढ़िया हवा। हमू मन बहुत बढ़िया हन। तो मैं है ना अभी जस्ट बिस्तर से उतरे हव अउ चिंटू कपड़ा ल खोज के दे हव। चिंटू ह सुसु कर करके पूरा अपन कपड़ा लत्ता सब ला भिंगा दिए रहिसे, त ओखर डैड करत हे चेंज, है ना रे? त यहाँ इतरावत हे। अब मैं हा बस बिस्तर ला घड़ी करे के तैयारी करत हव। तो बात करबे यार फिर से। का सुते ये दिन भर? क्या हो गया? हाथ नहीं घुसा है बोलो। हाथ घुसर गया। नहीं घुसर गया। क्या क्या बोलते रहते हो छोटी बच्ची। ये लो स्वेटर पहन लो, ठंडी है ना। स्वेटर पहन लो छोटा बच्चा। स्वेटर पहनो बाबूजी, मोजा पहन लिया ना। ये लो स्वेटर, ये दे दे स्वेटर। छोटा बच्चा। कोई बदमाशी नहीं, पहले स्वेटर पहनो, ठंडी है। रात कन के पानी गिरे हे इहाँ। आप मन कति गिरे हे कि नहीं पानी, बताहा संगवारी। शनिवार रात के, तो आज इतवार है। एती एती नहीं भागो बेटा, ए दे, ए दे, मही गिरत हो रे। आराम से, ओ डरा जथे मुंह बोल। डरा जथे इसने मुड़ ले घुसेरे वाले ला। चिंटू डर गया, हम का करेंगे? कैसे डर जाता है रे? ए बेटा, ए बेटा, इधर देख तो, बाबूजी क्या बना रहे हैं बेटा? बाबूजी क्या बना रहे हैं? रोटी बनाना है। कौन सा रोटी बेटा? एक रोटी। एक रोटी, उसको कौन खाएगा? बिच्चू खाएगा। हमको नहीं देगा? मैं खाऊंगा। मैं खाऊंगा। सिर्फ एक ही रोटी बना रहे हैं? कौन बना रहा है रोटी? और मैं खाऊंगा मम्मी। हाँ बेटा, कौन बना रहा है? चल चिंटू, रोटी खाबो। कौन बना रहा है बेटा? आप खाओगे रोटी? आप दोगे? चलो। मैं खाऊंगा रोटी। हाँ भैया, आप खाओगे, आप ही के लिए बन रहा है। मम्मी नहीं खाओगे। क्यों? क्यों नहीं खाएंगे? मम्मी नहीं खाओगे। क्यों बेटा? हाँ हाँ, देख रहे हैं, बाल कटा के आए हो और क्या करवा के आए हो, ये भी हमको पता है। मोर नाम लिखवाए। चल भाई, आ गए, चल। सही से रुक बे। अब देखा संगवारी हो, है नहीं पतियावा, नहीं बताइस मोला। कल ना आके मस्त चिंटू संग खेलत, एही मेर बैठे रहिसे है। अब मैं एही मेर खड़े रहूं, ऐसे कर, ऐसे हो ना, ऐसे हो ना, ऐसे हो ना। ए, ले ले। दिखा दो, इसने बैठे रहिसे, त ए मेर कुछ लागे वागे टाइप के दिखत रहिस मोला, ए दे, दाना दाना टाइप के था। तो कभू कुछ ए मेर घाव वाव कुछ नहीं होहे, त फेर ए काय कही, कैसे पास में जाके देखे हंव ना, तो आप मन ला भी दिखात हंव, नाम टाइप के लगिस हे। अरे नो है, बाई मिस्टेक दिखत हे उसने। बाई मिस्टेक नहीं। कहाँ है? रुक, रुक, एती आ ना, अंधियार में भले नहीं दिखत, ऐसे कर। ए दे। का दिखा है? ऐसे दिखत हे, एस बने हे। ऐसे? अउ यह नहीं बतात मोला अभी ले, आप मन बताहा संगवारी, ठीक से नहीं दिखत हे, लेकिन ना, देख भी, ऐसे कर तो, ऐसे करना, ऐसे करना। ए दे, ऐसे में दिखत होही, कुछ डिजाइन बने हे। ए दे, कल बाल ला कटवाए ल गे रिसे त पूरा छोटे करवा के आ गे हे चेथी डहर के बाल ला। पानी गिरे हे संगवारी हो, ठंडा ठंडा हवा करत हे, फिर से वही हाल जेन कुछ दिन पहिली रहिसे वही हाल। पानी बादर, फेर पानी बादर, अउ एती बर फेर टीवी चलत हे त गाना के आवाज आत होही। ए देखो, पानी गिरे हे। आई गे होही जी कोई जी। ओ दे बादर करेच हेवे। चूल्हा ल नहका डरे हेवे। ओ दे परछी डहर हे चूल्हा ह। आप बिना चप्पल के निकल रहे हो जी। चलो जी, नहीं, अंदर जाओ आप, चलो अंदर, अंदर चलो। बर्तन ह मंजा गे हे। कहाँ हे अम्मा ह? ओखर पता नहीं है, दिखत नहीं है, बाहिर में है का? महूँ जाके देखहूँ थोकन का हाल चाल हे बाहिर में। चप्पल पहिर लो, चप्पल पहिर लो, किचकिच लगथे ना पानी बादर में, मतलब रुक ना थोड़ा से, सब तो गे हे। ये देखा गड्ढा में पानी भरे भरे, थोड़ थोड़ बाहरत हे अम्मा ह। पहिली मांज धो लिस, ओकर बाद बाहरत हेवय। ये दे। अउ गोबर बीनबे। गोबर राखे हे अम्मा, ए दे गली में पानी छींचे बर। ए दे। अउ रात कन के छींच दीस भगवान ह बादर ले पानी। तो बाहरत हे अभी ये मेर ला। खैर, एकदम ज्यादा अब चिखला के कोई टेंशन तो नहीं रहे, बड़ चिखला होवय। ओती बर रास्ता, जेन गली मन म पक्का रास्ता बन गे हे ना, वो पहिली नहीं बने रहिस हे, तब होवय अब्बड़ चिखला। अब चिखला के वैसे ज्यादा कोई मेर टेंशन नहीं रहे, लेकिन का करबे, पानी बादर, पानी बादर होथे। नहीं बेटा, छोड़ दे इसको, चल बाबूजी के पास। आप एक रोटी खाओगे ना, चलो बाबूजी देंगे एक रोटी, चलो। छोड़ दे। चल निकाल एक रोटी, खाएगा? रुक। चिमनी जलाथे चिंटू। ए दे एक रोटी चिंटू के, एक रोटी। ओ दे एक रोटी। बुक बुक फुलाथे चिंटू। आप क्या कर रहे हो? रोटी लेने आए हो? ए दे फूली फूली रोटियाँ। तातू है ना, छूना मत। चलो, चलो अंदर में खाएंगे। चल, चढ़ो ऊपर में, बिस्तर में चढ़ो, बिस्तर में चढ़ो बेटा। ए, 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 मम्मी चढ़ो, हाँ, हाँ, बिस्तर ला खींच के चढ़थे इसने। चलो, बैठ जाओ, वेरी गुड। तातू है ना, तातू मम्मा खिलाएगा, ओके? सब्जी में खाएगा? गुपचुप है? गुपचुप है? नहीं, गुपचुप है, देखो, ये दे मसाला डालो इसमें, ऐसे करके गुपचुप बन जाएगा। कैसे? गुपचुप खाएगा? ये गुपचुप है ना चिंटू? ये गुपचुप है ना बेटा? गुपचुप है ना ये? तातू है। ये कान तो ढांक ले बेटा। चिंटू, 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 गुपचुप खा रहे हो ना? क्या खा लियो मम्मी? बाय कर दो, बाय। मैं खा रहा हूँ, बोलो। बाद में बात करूंगा। इधर देखो, इधर देखो। Bye bye. I love you. Good morning. किसका है? खा लो बेटा, खाओ। अच्छा लग रहा है? अच्छा लगा? ए, ए, ए। गाना चल रहा, चिंटू डांस कर रहा है। ए, ए, ए। डांस कर बेटा। राधे राधे बोल, कृष्णा कृष्णा बोल, राधे राधे बोल, कृष्णा कृष्णा बोल। कतका किलो दइस हे? 20 के 1.5 किलो दइस हे। पानी बादर में कम नहीं करिस? हाँ, अउ खरीदी जइसना पड़थे तो ओइसना देथों दीदी, कहिस हे 10 रुपया वइसे किलो चलत रहिस हे टमाटर के। तब बोल थन तो अभी घाम निकल गे, मोला तो नहीं लगत रहिस कि अभी घाम थोड़ा सा निकलही कहिके। हलचल होए के पुरता हे, घाम एतके पार रही तब बोल बहुत हे नहीं। पानी एती भरातेच हे, अउ भराए नहीं हे, अउ हकल के पानी हे। पाइप ह रुके नहीं, गिरेच ला करथे। तो चिंटू के चप्पल मन ला सुखोवत रहे हन, ओकर सैंडल ला सुखो दिए। ओ देख, गिर गए, बाल्टिए गिर गए रे। ओकर सैंडल ला सुखो दिए हन, मैं जूता ल मोला मंगाए रहिस हे सुखोए बर। कल के पानी म फील गे हेवय ओखर जूता चप्पल मन ह, तरी म नइ रखे, मतलब कल के पानी बादर म फील गे ओखर जूता चप्पल मन। घर भीतरी नइ रखे रहे ना ओखर चप्पल मन ल। मैं का जाना पानी गिर जही कि हमर सोए ऊपर ले गिरिस पानी। वाह रे। तो जीतू ह चल दे हे गोलू मन के साथ म। आप मन ओखर वीडियो म देख चुके होहा या फिर देखने वाला होहा, है ना? तो मैं ह आए हूँ अभी सब्जी बर। उमन ह घर ले तो नाश्ता करके गे हे, तो मोला नहीं लगा कि उमन ओती बर खाही कुछ भी, तो घर म आके खाना खाही। तो मैं बना लेथंव अभी, मतलब तैयारी करके रखत हूँ। अभी तो नाश्ता करे, भूख भी नहीं लगत हे, तो बनाते करत ले, एती तेती करत ले 11-11 बज जही, तो फिर हो जाही फिर भूख के टाइम। तो गोभी ला निमेरहूँ जात हूँ। गोभी आलू के साग बनही। हंसिया रख लेथंव जी। ए परछी म आवत हे घाम। ए देखो मोर छाँव दिखत होही, ओई दे, है ना? तो ए मेर बैठे हूँ मैं, ए मेर बैठ के निमेरहूँ जी। सब्जी बनाए के बाद में मैं बाहरे लागे हूँ घर ला, अउ गरम पानी चढ़ा दिए हन नहाए बर। अउ कचरा ल देखो, रोज बहारबे तभो ले रोज बहुत बहुत कचरा निकलथे, इतका कन कचरा निकल गे। अउ बाहरे के बाद में चढ़ाहूँ खाना। के 26 मिनट हो गए संगवारी हो, अउ मैं हा बैठे हूँ, काबर बैठे हूँ आप मन ला दिखा। खाना बनाए बर बैठे हूँ, सब्जी बन चुके हे। ओकर बाद फिर पानी चढ़ाए रहिसे अम्मा हा, लेट म बनाबे खाना कहिके। तो अभी बनात बनात हो जही टाइम, 12 बज जही। तो चढ़ा दिए हूँ खाना ए मेर मैं हा। अउ बैठे हूँ चॉकलेट खावत, डेयरी मिल्क। जीतू ला रिस ना कल, तो चिंटू ला छोटे से दिए रहे हन। अउ अभी बाबू हर लेके गे हे ओला घुमाए बर, तब तक मैं हा एला खा लेथों, नहीं तो देखही तो फिर मांगही। मीठा मीठा वाला ज़्यादा नहीं देवा। ये देख के बड़ बचे हे, देखा ना, अरे किशमिश डले हे एमा, तो एमा बादाम भी डले हे अउ किशमिश भी। एक किशमिश मोला बिल्कुल पसंद नहीं आय, मैं नहीं खा सकूँ। तो कई ठो खवा जाथे, लेकिन जेन दिखथे तेला ना हेर देथों इसने। तो चलो, मोर चॉकलेट के खात ले आ गए अंधन। अब भरहूँ मैं हा पैना। ठीक संगवारी हो, फिर बाद में मिलबो जी। किसको बुला रहा है? बबलू। किधर है? हाँ? किधर है? बबलू। कहाँ है? बबलू। नहीं है। हाँ? नहीं है। बबलू नहीं है। हाँ, नहीं है। दुर्गा श्वेता लोग ना उधर दुकान के पास खेल रहे हैं। दुर्गा आ गया। ए दुर्गा। ए दुर्गा। ए, आ ना दुर्गा। गेट खोलो। गेट खोलो। मत खोलना दुर्गा, गेट मत खोलो। चिंटू भाग जाता है, मत खोलो। हम का करेंगे, दुर्गा चले गया। भाग गया। क्या हुआ आपको चिंटू? क्या हुआ? क्या हुआ? आप गुस्सा हो? आप गुस्सा हो? आप गुस्सा हो? गुस्सा नहीं करो बेटा, गुस्सा नहीं करो चिंटू, गुस्सा नहीं करो बेटा। आप गुस्सा हो? देखो इधर, इधर देखो। आप गुस्सा हो? आप गुस्सा हो? गुस्सा नहीं करो बेटा, गुस्सा नहीं करो मम्मी, गुस्सा नहीं करो बेटा। आप गुस्सा हो? आप गुस्सा हो? बाद में खेलना ना, बाद में खेलना बेटा, अभी बाहर में कोई नहीं है, देखो कोई नहीं है। चिंटू अपन डैड ला पूछत हे चॉकलेट नहीं लाए हो कहिके, कल के सुरता में, है ना बेटा? फ्रिज में है, देखे? ए, नहीं दिए हैं, खा दिए मैं। तो खा दे। सब ला। तो। चिंटू भाई ला रही हूँ। चॉकलेट नहीं लाए हो डैड, कहत हे। ओए होए होए। आ गए, काखर डैड आ गए जी, चिंटू के डैड आ गए। मामी। किसका डैड है? मामी, चलो मामी को मारेंगे। किसका डैड आया? किसका डैड? मेरे डैड है मम्मी। ये दे गोलू मन बर निकाल दिए हंव खाना, अउ ये रहिस नमक। गोलू ला हर सब्जी में नमक चाहिए रहिथे, तो अपन ओला जरूरत महसूस होही त अपन डाल लिही। जीतू ह अभी नहाही, ओखर बर मैं ह गरम पानी करत हंव। अभी नानू अउ गोलू बैठी खाए ला। कैसे भागे लगे? हैं? कहाँ जात हो, बता दे। मॉल जाथे, मॉल। हाँ, झोला धर के मॉल जावत हन संगवारी हो। जरा गाँव के मॉल जाथे दीदी मन। मॉल बनवाए हस का? का नाम है तोर मॉल के, बता दे। मोर मॉल नहीं है। हमर गाँव में है गई। तो आज हमन हा बाजार जात हन संगवारी हो। हटरी जात हन, हटरी। हाँ जी, हटरी जात हन ना। मोर नाम हटरी है? नहीं है। बैठा। नहीं है। चिंटुओ जात हे दे। सुघर बैठ बेटा, तोर खाए के ला भी धर ले। ओए। धीरे धीरे लेगबे आए। चिंटू। ए दे फेंक दिस खाई के। ए दे हमन जाथन बाजार। ए मस्त कागज के फूल बहुत सुंदर दिखत हे। आ ए दे तालाब के पार, नदिया के पार, तालाब के पार। ओती हे बस स्टैंड, मोटर स्टैंड। ए दे गाड़ी चलत हे, फरफटी, हमरो फरफटी चलत हे जी। लाल पल्सर म बैठ के गोरी वो। बढ़िया है मोर पल्सर है। एती रोड के घर मन हे दे टूटत हे, रोड तीर के जतका घर रिहिस तेन सब टूटत हे। चौड़ीकरण होही ना, ये दे, ये उच डहर के है। ऐसे कुछ हाल दिखत हे अभी, जर्जर हो गे। जरहा गाँव जर्जर हो गे। घर ह टूटत हे त। तो एक ठा रास्ता देहू हरे हमर घर कति जाए के, तालाब पार होके जेन जाथे आथे तेकर रास्ता। अउ ये हरे गांधी मैदान। हाँ जी, ओई दे लिखा है। का खाए हस डकारत हस तेन, एकदम खुशबू आवत हे साग के। साग बनाए थे, खा रहे हैं। हाँ, खुशबू आ गे डकार। ओ दे मॉल। ए मतलब पूरा दुकान स्टार्ट हो गे संगवारी हो। ए दे। अउ गाड़ी ना एकदम धीरे धीरे चलात हे जीतू ह, त मोला शूटिंग करत बनत हे। ए दे, मछरी लगे हे, पनीर कहाँ मेर मिलही? ए देख के, गाड़ी देख के, देख के, देख के। अभी हमन आए हन पनीर बर, पूछे ल गे हे जीतू ह पनीर। चिंटू बहुत खुश हे, महू थोड़ा सा ठीक ठाक लगत हे, काबर कि हमन बहुत दिन के बाद आए हन, तो पता नहीं मिलही कि नहीं। एक बार जब जीतू नहीं, गोलू आए रहिस ना, तब नहीं मिले रहिस। कतका कन चढ़ही मोला का पता। क्या बेटा? अउ चाबी ला गाड़ी में भुला गे रहिस हे, त लाए बर गे रहिस हे, चिंटू मोला धरा दिए हे। ले दे रे, बची तो कर दी। कैसे दिए हे पनीर ला? कैसे दिए हे? 40-100 ग्राम के। 100 ग्राम का करबो यार? अच्छा, टिट्टू, ए बेटा रख दे रे, रख दे, इसको क्या करेंगे, रख दो, रख दो बेटा, रख दो ना। आपके दूसरा खवा लेंगे, गुपुस लेंगे, गुपुस। रख दो इसको। एती बर हमर गाँव म ना खाए पिए के कोई कमी नहीं है, बहुत सारा होटल है इहाँ, जिहाँ चिकन मिलथे। हाँ जी, तो बने बुनाए बस पैसा धर के आ अउ ले जा, ऐसे वाला। ओ दे लिखा है, बहुत कन है कुकरी दुकान इहाँ। ए दे, मतलब होटल, जिहाँ बने बुनाए मिलथे, रोटी, सब्जी, खाना सब। ओतके पनीर ह 100 रुपया के आय। ए दे। अउ एही मेर ले हे, ए दे तीर ले हे, ए दिखत होही त, देती बर ऐसे जाबे त खामही रस्ता। ओ दे, ओ मेर ले। तो अब हमन ह आगे हवन सब्जी खरीदे। तो देखा का का सब्जी हे, जिमी कांदा, टमाटर, आलू, पत्ता गोभी, फूल गोभी, मटर, टमाटर सब हे मेरा। तो का का सब्जी लेबो जी हमन? हमन ला लेना हे आलू, मटर अउ सेमी भी बोले रहिस हे अम्मा ह, मस्त छोटे छोटे सेमी होही, बढ़िया त ले ले हा कहिके। अउ धनिया पत्ता, पत्ता धनिया अउ मेथी, ये सब मंगाए रहिस हे। एती मछली। हाँ बेटा, फिश है उधर, है ना? हाँ, फिश, देखो तो, क्या है उधर, बता दे, बता तो क्या है? फिश। फिश है ना? का देखत हस बेटा तैं? क्या देख रहे हैं? क्या देख रहे हैं रे? चिंटू क्या देख रहा है? मोबाइल देखत हे, अउ का देखत? मोबाइल ला नहीं देखत बाबा। दाई हाँसत हे। ए, हम मछरी ल देखत हे बार बार। जान देखा देखा दाई हे। ए दे बेटा, देख लिया ना, देख लिया। एला मछली पसंद हे ते। क्या हुआ? मछली पानी में। हाँ, मछली पानी में रहता है, तैरता है। कैसे दिए मटर? 20 रुपया। कहाँ गए रे तोर पापा रे? दे, दे। हाँ, देख लिए फिश। चलो डैड के पास चलो। देखत हस, मैं ओही मेर लिही सब्जी कहत रहें, ते एती चुप्पे कना गे, मोल बलाइस घलक नहीं। मम्मी। हाँ बेटा, मोल बुलाए नहीं हस ते, हाँ, चुप कना गे हस। सेमी ना, कंडीशन तो नहीं दिखत हे। हाँ बेटा, कहाँ है केला? कहाँ है केला? ओ दे देख रे केला ला, केला, केला कहत हे। सुघर सुघर आलू लेबे जी। ओ दे देख। का का ले लिए? आलू अउ मटर ले लेन त। Mummy, mummy, mummy. छीलना तो हे। दे दे। तो ए मेर ले हेवय दे रास्ता कोना कोसमा जाए के, अउ हमर ससुराल जाए के रास्ता एहू डहर ले हे, अउ मुंगेली डहर ले भी हे, दोती हे मुंगेली वाले रोड। वो दे आगे मुंगेली, एती ले हमर ससुराल एहू डहर ले जाथे, ओहू कती ले जाथे। का है बेटा? केला खाएगा? हाँ, रुक। सेमी साग, सेमी साग। ठीक, यही तो साग भाजी है बाजार में। अउ कुछ अच्छा असन तो एतके साग भाजी है ना जी बाजार में भी। ए दे, एहू कती ओही साग, ओहू कती ओही साग, अउ ओहू कती ओही साग, सब डहर ओही चही साग है ना बेटा। ओ दे, का बनत हे देख तो बेटा। ए दे, जलेबी बन रहा है, जलेबी, जलेबी बन रहा है ना। पत्ता धनिया ले हस ना? त हर धनिया लेइसे आज एक जूरी। ले बैठ बेटा। मम्मी। हाँ बेटा। फिश लेंगे। फिश लेंगे कहाथे दाई, मोर लइका। अभी नहीं खाएंगे बेटा आज। हैं? चल, चल बैठो। चल बैठ तू। हाँ, हाँ, टोपी लगा दे ओखर। तो हो गए संगवारी हो हमर मन के बाजार। यार, हम पहली बार मोर संग रहा है, या है। पहली बार आए हन का जी? हाँ। दूसरा बार है। हाँ, पहली बार रहा है। तो चलो फिर। शादी के इतना साल बाद मोर संग बाजार नहीं आए। पहली बार शादी, पहली बार। ये दे होटल, तो ये देखो जेसीबी गाड़ी। हाँ। घर ला टोरत हे। अउ मौसम फेर बदल गे हे, बादर छा गे हे, बादर छा के मौसम बदल गे हे। ठंडा ठंडा हवा चलत हे संगवारी हो। ओ दे तालाब, ठंडा ठंडा हवा, धीरे धीरे धीरे। मैं हाथ मार देथन, जैसे मोला कहे करना हाथ मारे ला। अच्छा। तो पहुँच, का बोलते, ब्रुक्स स्कूल रोड, ओ दे गेट, मतलब पानी टंकी में पानी निकल देगी तो। ओ दे पानी टंकी, एक बार पेट्रोल टंकी कही डरे रहेंव मिस्टेक से, तो पानी टंकी संगवारी हो। ये पानी निकलते हैं ना। अब यही जीतू है, ये गाड़ी चलाथे। तो हमर गाँव ला नहीं भुलाए के संगवारी हो, ए दे हमर गाँव, हमर मोहल्ला के एक ठो तालाब। ए दे हमन पहुँच गए घर संगवारी हो। आ बेटा, घूम डारे ना? ओके बोल। हाँ। चल, सब कपड़ा मन ला हेरे लगही, मेर बैठबे बेटा। कपड़ा मन सुखात हे, बर्तन रखाए मांजे बर जी। चल बैठ जा, बैठ जा बाबूजी। अब पहली की घर के बुता तो अभी करें, फिर खाना बनाऊँ। तो अम्मा बाबू मन एदे बैठे रहिसे। अउ वो मेर ला देखाहूँ कहत रहेंव संगवारी हो, नहीं देखा पाए हँव। वो मेर स्कूल हे ना, तेन मेर सब लइका मन खेलत हे। ओई दे, ओई दे, हवय स्कूल कती, स्कूल कती हवय। अउ लइका मन ओती स्टेडियम कती हे। त ए मेर एको झन लइका नहीं दिखत हो, ये देख लेवा, ए दे, एको झन लइका नहीं दिखत हे, सब ओती ठुड़िया हे, अउ झन मन, अउ झन मन ओती ठुड़िया हे। चिंटू, चिंटू गया था मार्केट, है ना बेटा, हटरी बाजार गे रिसे। तो ए दे, सब सब्जी मन ला जीतू ह मेर लाके उलद दिस, मैं पिछवाए रहेंव त। अउ मैं चेंज करके आ गे हँव, देख लेव मौसम ला। देख, कै बजे हे अभी? ओ दे, 4:30 हो गए हे। पानी पूरा बरसऊ हे। कल तो रात के गिरिस, सबके सोए परे गिरिस पानी ह। मैं कपड़ा मन ला निकाल देथंव, नहीं तो फिर सीता जाही अउ। बाबू चूल्हा मन ला भीतरियात हे, लकड़ी छेना मन ला अंदर करत हे। हैं? आयरन वाले कपड़ा ला। हव। मत ना बेटा, मेर चिमनी हे। तोर यही आदत बस ठीक नहीं है। इधर आ, इधर आ।